जी सुनील कंबोज जी, कल महाराजा हरि सिंह की जयंती है और उसके ऊपर बहुत सारे कार्यक्रम किए जा रहे हैं। परिवर्तन the movement, वो भी डोगरों के लिए हमेशा आगे आई है, और आपकी तरफ से कल क्या किया जा रहा है? देखिए, सबसे पहले तो बहुत बहुत शुक्रिया शर्मा जी आपका। परिवर्तन मूवमेंट की तरफ से हर साल की तरह, जैसे कि आप जानते ही हैं, उधमपुर में हम लोग महाराजा हरि सिंह बहादुर साहब का जन्मदिवस मनाते आए हैं और इसी कार्यक्रम को आगे बढ़ाते हुए इस साल भी, इस वर्ष भी, जो उनकी 128वीं जयंती है, इसको सेलिब्रेट करने का कार्य परिवर्तन मूवमेंट ज़रूर करेगी। और आज मैं आपके माध्यम से ये पब्लिक नोटिस में भी डालना चाहता हूँ। वैसे हमने ये पब्लिक डोमेन में डाला था कि हम रैलीज करने वाले हैं कल के लिए, 23 सितंबर को, और विभिन्न सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स में हमने डाला हुआ था। लेकिन आज आपके माध्यम से भी मैं आम पब्लिक को बताना चाहूँगा कि 23 सितंबर को परिवर्तन मूवमेंट 11:45 बजे मोदी ग्राउंड उधमपुर से लेके गोल मार्केट तक एक बाइक रैली की आयोजन हम कर रहे हैं, और जिसका जो समापन होगा वो गोल मार्केट में होगा हमारा। और हर साल की तरह फूल अर्पण करके महाराज साहब के फोटो पे, के चित्र पे, और कड़ाह जो है हमारे डोगरी कल्चर में हर शुभ काम में जो हम करते हैं, कड़ाह बंडने दा कम्म असें करना ऐ। ते इस्सै तरीके कन्नै महाराज साहब गी, में समझना ऐ, इक श्रद्धांजलि दित्ती जाएगी। और कल दा जेह्ड़ा बेसिक साढ़ा एजेंडा ऐ, शर्मा जी, बेसिकली केह् होई दा ऐ, साढ़ा उधमपुर शैह्र ऐ ना, it has been degraded। केह् होएआ कि साढ़े उधमपुर च पंज बड़े महान राजा हे। सब तो पैह्लें लोकें गी पता होना चाहिदा, उधमपुर शैह्र जेह्ड़ा हा, ओह् कोह्दे नांऽ उप्पर पेआ। उधमपुर शैह्र जेह्ड़ा ऐ, ओह् राजा उधम सिंह हुंदे नांऽ उप्पर पेआ हा। ते किन्नी खस्ता हालत ऐ साढ़े लोकें दी, अज्ज तोड़ी राजा उधम सिंह हुंदे नांऽ उप्पर इक चौक तोड़ी नेईं ऐ। अज्ज तोड़ी उंदी इक प्रतिमा बी कुसै कोल नेईं ऐ। ते एह् टाइम I दा ऐ कि अज्जकल दे जेह्ड़े बच्चे न, उ'नेंगी पता गै नेईं ऐ राजा उधम सिंह होर हैन कौन हे। ओह्दे बाद राजा बसंत, उं'दे नांऽ उप्पर बसंतगढ़ तसील पेई। फिर जेह्ड़ा 52 पीढ़ी राज हंतालें दा रेहा, इक बड़ा बड्डा इतिहास ऐ साढ़े पूरे राजपुताना च, पूरे हिंदुस्तान च, ते उं'दे कुसै राजे दी कोई प्रतिमा नेईं, कोई कुछ नेईं। फिर राजा राम सिंह होर, जिं'दे नांऽ पर रामनगर दा गठन होआ, रामनगर दा नांऽ पेआ, उं'दे कोई प्रतिमा नेईं, उं'दा कोई चौक नेईं, कोई स्मारक नेईं। फिर राजा मलदेव सिंह जम्वाल, इक बड़ी बड्डी हस्ती होए, रामकोट दे राजा रेह्, ते जेह्ड़े रामकोट बेहियै जि'नें पूरा जम्मू कंट्रोल कीता, ते काफी बड्डे बड्डे खिलजी, मंगोलिये, एह् सब उ'नें र्हाए हे अपने टाइम ने, महाराज साहब ने, राजा साहब ने। लेकिन साढ़े जेह्ड़ा इतिहास ऐ, उसी मकाने दी कोशिश बल्ले बल्ले बल्ले, कदें पैह्ले कश्मीरी करदे रेह्, हून एह् सैंटर दी हुकूमतां करा दे न। ते उधमपुर जेहा फाइन जेह्ड़ा डोगरा कल्चर ऐ, उसी खत्म करने दी कोशिश करा दे। ते कल दा प्रोटेस्ट जेह्ड़ा साढ़ा ऐ, कल दी जेह्ड़ी साढ़ी रैली ऐ, ओह् इस्सै विशे उप्पर ऐ कि एडमिनिस्ट्रेशन गी अस गलाना चाह्न्ने, एह् पंजों राजे महान राजे हे ते इं'दे नांऽ उप्पर इक इक चौक अपनी अपनी जगह उप्पर, जि'यां राजा बसंत हुंदा चौक जेह्ड़ा ऐ, ओह् बसंतगढ़ च बनाया जाए ते उं'दी प्रतिमा लाई जाए। ते इ'यां नेईं जि'यां इ'नें जम्मू लाई दियां न प्रतिमा साढ़े डोगरा राजें दी, उ'आं नेईं कि हां भाई राजे ते हैन पर छत्तर है निं। एह् केह्ड़ा कल्चर दस्सा दे ओ जनाब? ओह् जाओ कोई राजस्थान, थुहानू पता चलै राजे कदें बी बगैर छत्तर दे बाह्र नेईं निकलदे। जेह्ड़े शास्त्र न, ओह् गलांदे न कि जिस टाइम राजा बाह्र निकलदा ऐ ते इंद्र आपूं छत्तर पकड़ियै बौंह्दा ऐ, कुबेर ते इंद्र। ते एह् केह्ड़ा एह् करा दे न साढ़े कन्नै? ते that is why कल एह् प्रोटेस्ट, एह् रैली जेह्ड़ी ऐ, एह्दा गठन कीता ऐ, ताकि युवा पीढ़ी गी पता चलै कि एक्चुअली साढ़ा जेह्ड़ा धर्म ऐ, साढ़ा जेह्ड़ा डोगरा कल्चर ऐ, ओह् केह् ऐ। ते इतिहास जिस टाइम तोड़ी नेईं बचेगा, तुस बिलीव नेईं करगे, एह् इतिहास ऐ, हिस्ट्री ऐ। जिस कौम दा इतिहास मुक्की जाना, उस कौम दा भविष्य बी नेईं बचेआ। कंबोज जी, अगर गल्ल कीती जा ते कल युवा राजपूत सभा दे सदस्य उधमपुर च बी इक दो रैलियां करा करदे न अलग-अलग। क्या तुसें उं'दे कन्नै मिलियै करनी ऐ जां अलग रक्खनी ऐ अपनी? दिक्खो, बड़ी मुबारक गल्ल ऐ, महाराज साहब दा जन्मदिन अगर अलग-अलग एसोसिएशंस मना दियां न ते बड़ी मुबारक गल्ल ऐ। तुसें ते पता ही ऐ, 2011 तो अस जदूं दा इस, मतलब, फील्ड च आए ते तदूं दा ही अस महाराज साहब दा जन्मदिन गी मनांदे आए आं। इक कोविड दा इक साल साढ़े कोला रेह् दा ऐ, क्योंकि उस टाइम परमिशन नेईं लब्भी। ते बाकी बड़ी चंगी गल्ल ऐ, कोई होर बी मना दा ऐ, लेकिन में एह् चीज कॉन्ट्राडिक्ट करना ऐ कि महाराज साहब सिर्फ राजपूतें दे नेईं हे, सिर्फ क्षत्रियें दे नेईं हे, ओह् सारें दे हे। ते ठीक ऐ, अगर युवा राजपूत सभा मना दी ऐ ते उ'नेंगी में इ'यै आखङ, भ्राऽ न साढ़े, एह् गलां कि हां, सारे पूरे डोगरा समाज गी लेइयै चलन ते जिन्ने ज्यादा साढ़े बच्चे, जेह्ड़ी साढ़ी यंगर जनरेशन ऐ, उ'नेंगी जिन्ना ज्यादा जागरूक करी सकन ते बड़ी चंगी गल्ल। कंबोज जी, जि'यां गल्ल कीती जा ते पिछले दिनें दिक्खेआ असें, इक दिन दा जेह्ड़ा उधमपुर बंद हा, बंद निं होआ फिलहाल, इक जेह्ड़ी रोष रैली जेह्ड़ी कड्ढी गेई, ओह्दे बिच तुस काफी जोश खरोश कन्नै सामनै नजर आए हे, लेकिन उसदे बाद तुस लब्भे गै निं, गुम होई गे। कारण केह् हा, कुद्धर गे? जनाब, मीटिंगां बी करनियां निं, हून पब्लिक बी ऐ, हून इलैक्शन बी कराने आह्ले न, बड़ी मुश्कलां ते कुतै इलैक्शन करान लगे। हून तुस केह् चांह्दे ओ, रैलियां करदा र'वां ते पिच्छों ते निं ओह् रैली जुड़े गै वोट थ्होने न। ओह् मीटिंग शीटिंग बी करचै, लोकें बिच जाना पौंदा, लोकें गी दुख तकलीफ न, दर्द न लोकें गी काफी। अज्ज लोकें दा इन्ना बुरा हाल होई दा ऐ, तुस यकीन निं मनगे। अज्ज आरटीओ दफ्तर च पिछले 4.5 म्हीने तो कार्ड मुक्की दे न। जेह्ड़े कार्ड प्रिंट होंदे ना अपने लाइसेंस ताईं, ओह् 4.5 म्हीने होई दे न। साढ़े आरटीओ दफ्तर ओह् है निं। और सिर्फ आरटीओ दफ्तर दी गल्ल है निं, डिविजनल जेह्ड़ा ट्रांसपोर्ट अफसर ऐ, ओह्दे कोल टैंडर ही निं ऐ, जे एंड के गौरमेंट कोल टैंडर ही है निं। ते तुस आखा दे ओ कि जाना निं लोकें च, ते फिर करना केह् ऐ? इद्धर हालात एह् जेह् होई दे कि इक आर्डर कड्ढे दा ऐ, तसीलदार आर्डर कढदा ऐ कि लोकें गी आबादी दे जगह ऐ, उ'नेंगी गली दा रस्ता देओ, ते एडमिनिस्ट्रेशन दी इंप्लीमेंटेशन नेईं ऐ। ठीक ऐ, डंडू चुक्कियै म्हेशा पुज्जी जंदे, लेकिन जित्थै जाने गी आखो उत्थै पुजदे नेईं। ते फिर ओह्, फिर अस निं जाचै ते उं'दे कोल, ते उ'नें बेचारें अपना रोना पिट्टना सनाना कुसी ऐ? ते बाकी आह्ले सारे सरैंडर करी दे, मत्था टेकी दे न, ठीक ऐ, बीजेपी चरणें च। फ्ही बाद बेल्लै तुस जेह्ड़ा मर्जी दल शल बनाई ओड़ो ते ओह्दे बैनर उप्पर आई जाओ, लेकिन अल्टीमेटली जेह्ड़ा सरैंडर करी चुके दा ऐ, ओह् सरैंडर करी चुके दा ऐ। ते अस कुतै नेहे गेदे, अस डोगरें बिच हे, कम्म, सोसाइटी दा कम्म करा दे हे, ते उ'ऐ करा ने ते उ'ऐ करदे रौह्गे। कंबोज जी, अगर गल्ल कीती जा ते कविंदर गुप्ता होर जेह्ड़े भाजपा दे काफी सीनियर नेता न, उ'नें इक टिप्पणी कीती ही राजपूतें उप्पर। अच्छा। जेह्ड़े संघर्ष करा दे टोल प्लाजा पर, कि कुछ पैसे लेइयै उ'नें संघर्ष कीता, ओह्दे बाद बंद करी ओड़ेआ। तुस केह् मन्नने ओ, केह् आखना चांह्दे ओ ओह्दे बारे च? सर दिक्खो, में एह्दे च ना मेरी डुअल स्टेटमेंट ऐ। पैह्ली गल्ल केह् ऐ कि अगर तुसीं गल्ल करो, वाईआरएस जेह्ड़ी ऐ ओह् पॉलिटिकल फोरम नेईं ऐ, ठीक ऐ। ओह् उं'दा प्लस पॉइंट बी ऐ, उं'दा माइनस पॉइंट बी ऐ। पॉलिटिकल प्लेटफार्म नेईं ऐ ते चलो उ'नेंगी एह् आखी सकने कि हां भाई उं'दे कोला गलती होई, ठीक ऐ। मगर क्योंकि पूरे जम्मू दे डोगरें दी गल्ल करा दे ओ, इक समाज दी गल्ल करा दे ओ, ते पॉलिटिकल होना चाहिदा, ठीक ऐ। अगर तुस एड्डा बड्डा कम्म करने दी गल्ल करा दे ओ, then you should be political। एह् कोई एक्सक्यूज नहीं बनेआ कि हां भाई तुसीं पॉलिटिकल नहीं हो सर, अस पॉलिटिक्स नहीं जानदे। भैया, तुहानू सिक्खनी चाहिदी ऐ, ठीक ऐ ना? तुसीं साढ़े कोला उमरी बड्डे ओ, साढ़े भ्राऽ ओ, ते जम्मू दी आवाज बनने जा दे ओ। अगर कल जम्मू दी जेह्ड़ी आवाज ऐ ओह्दे कन्नै गै राजनीति होई जाग ते पूरे जम्मू दा केह् बनोग? ते रेही गल्ल कविंदर गुप्ता साहब दी, ते ओह् ते जनाब हून बेसिकली केह् होई दा, साढ़े इद्धर कहावत न, उम्र बी होई दी ऐ, ठीक ऐ, उं'दा उ'नेंगी थोह्ड़ा जेहा बेनिफिट ऑफ डाउट देना चाहिदा ऐ। हून उम्र दा तकाजा ऐ, चलो बोलदे रौंह्दे न, साढ़े बी स्याने हे, ते दादा होर जिस टाइम जाने आह्ले हे ते ओह् बी बड़ा बोलदे हे। करदे न बजुर्ग गल्ल, ग्रां बी तुस जागे ते अनाप शनाप बोलदे न। हून समझो जिस टाइम होई गेआ बजुर्ग ते बंदा करी लैंदा ऐ जी गल्ल, ऐसी कोई गल्ल निं, परेशानी निं लैनी होंदी। ओह् बोलदे न बेसिकली, हून है निं कुछ बी, ठीक ऐ ना, नेम निं, फेम निं, मेयर बी होई गे लेकिन कुसै निं पुच्छेआ, डिप्टी चीफ मिनिस्टर बी रेही गे, कुसै निं पुच्छेआ, ठीक ऐ। हून ओह्दे बाद भाजपा बी ऐ, पावर च बी ऐ, तां बी कुत्ते निं पुच्छा दे। ते हून केह् करना? हून कदें ओह् बेचारा मुड़ा, ओह् 18 सालां जागत ऐ जनाब, ओह् रमन भल्ला साहब दा मुड़ा, ओह् भाई कुआई ओह् जागतै मगर पेई गे। ओह् गुप्ता साहब, ओह् उम्र दा लिहाज करो, जागतै त्रीड़ी टकाई ओड़ना, ओह् जागत तेज ही, ठीक ऐ, ओह् खानदानी पॉलिटिशियन ऐ, मेरी गल्ल सुनो, ओह् है निं कोई, मतलब समझी लैओ कोई मुद्दा बनी गेआ ते मुद्दे चक्कने बनी गेआ, ओह् खानदानी पॉलिटिशियन ऐ, दूर र'वो जागतें कोला। एह् जागत तेज निं अजकल्ल दे, एह् नेईं ऐ उस स्हाबै दा कम्म, एह् कांग्रेस थोह्ड़ी ऐ परानी, एह् नमें जागत न, त्रीड़ी टकांदे न। ते हून दिक्खेआ कुतै ओह्दे मगर बी पे हे बोध राज दे। ओह् उसी ते में पर्सनली जानना शर्मा होरें गी। ओह् शर्मा बड़ा भैड़ा ही, ओह् दिक्खा ओह्दे कशा फसी जाओ। ओह् छंब जोड़ियां प्हाड़ चढ़ियै जेह्ड़ा राजनीति करने आवा दा ना, ते ओह् सोचो ओह् ख'ल्ल बी तुआरी ओड़ग। ओह् बोध राज ऐ। ते कविंदर गुप्ता साहब बड्डे सीनियर लोक ओ, ठीक ऐ, ठीक, ते केह्ड़े कम्म करा दे ओ यार, हैं? एह् केह्ड़ी स्टेटमेंटां देन आह्लियां? ठीक ऐ, हून संन्यास लो, आने आह्ले मुड़ें गी टैम देओ, मुड़ा वक्त ऐ, उ'नेंगी देओ, मौका देओ। हून किन्नी देर हून सियासत करनी उ'नें? बनी गेआ, इक बारी झूटा लग्गी गेआ डिप्टी चीफ मिनिस्टर दा, हून ते एमएलए बी निं बनदे ओ, ते कोई हून बेइज्जती करा दे ओ, कोई फायदा ते है निं। ते युवा राजपूत सभा बी गलांग ते लोकें गी बी गलांग, जेह्ड़े लोक विरोध करा दे न, ओ यार ठीक ऐ, कुसै कोला गलती होई, ते ठीक ऐ, डोगरे कट्ठे रौह्ने चाहिदे। अगर ओह्दे ताईं कुछ गलतियां माफ बी करनियां पौन, ठीक ऐ, ते ओह् करनी चाहिदियां, ठीक ऐ। ते डोगरें एह् गल्ल समझनी ऐ कि इक फोरम जां इक सभा जां इक पार्टी थुआढ़ी नुमाइंदगी नेईं करी सकदी। नुमाइंदगी थुआढ़ी तां होनी ऐ जिस टाइम तुसीं आपूं घरूं बाह्र निकलगे, ठीक ऐ। असीं जिन्ना मर्जी इ'यां ढोल झोल लेइयै बजांदे रौह्चै, कक्ख निं होना। लोक चाहिदे, अल्टीमेटली डेमोक्रेसी जेह्ड़ी आ पावर दी बजह कन्नै, ठीक ऐ ना। हून तुस दिक्खी लैओ, इलैक्शन दी गल्ल करा दे ने, म्युनिसिपल इलैक्शन होएगी, होएगी, पेई गेआ ना कम्म ठंडा। शर्मा जी, मेरा रिकार्ड रेहा, मैं अज्ज धोड़ी जेह्ड़ी बी गल्ल आखी पूरी होई। लिखी लैओ मेरी गल्ल कि वन नेशन वन इलैक्शन, अगर एह् चीज पास होई, लोकसभा इलैक्शन नहीं होएगी, देश राष्ट्रपति शासन लग्गेगा। ऑन रिकार्ड बोला ना, अगर एह् लॉ पास होई गेआ लोकसभा इलैक्शंस कोलों पैह्ले, इस हुकूमत ने राष्ट्रपति शासन लाना ऐ, अनडिक्लेयर्ड एमरजेंसी लाने दी कोशिश बीजेपी ने करनी ऐ। वन नेशन वन इलैक्शन दा इ'यै फार्मूला ऐ, क्योंकि जिस टाइम उ'नें पास करी ओड़ेआ, they are in absolute majority, ओह् मेजॉरिटी च बैठे दे ना, उ'नें पास करी ओड़ना दोनों सदन दा। पास करने दे बाद उ'नें आखना, "हां जी, बस होई गेआ पास।" ते इलैक्शन कमिश्नर ने आखना, "बाबा, मेरे कोल पैसे ही है नहीं, मेरे कोल ना मशीनां, ना पैसे, ना वोटर लिस्टां सिद्धियां होइयां, ना मैन पावर, ते में करी नहीं सकदा, मिगी टाइम देओ।" ते बस फिर इंदी सरकार गई, राष्ट्रपति शासन लग्गेआ, अनडिक्लेयर्ड एमरजेंसी आई, ते जेह्ड़े अपोजिशन दे लीडर न, इंक्लूडिंग अस बी हैन, चलो निक्के मुट्टे इ'यां छोटे छोटे, ते इ'यां भन्नी टकाने बीजेपी ने। ते डोगरे सुन समझी लैओ, ओह् बाह्र ते फ्ही बड़े न, ओह् थुआढ़े ते रेह् गै कोई निं, थुआढ़े अपने गै जाइयै जयचंद बनी दे न। ओह् जेह्ड़े द'ऊं चार न, इंदी गल्ल मन्नी लैओ, ओह् नेईं ते मेरी गल्ल चेता रक्खेओ, हून तोड़ी एह् खून चूसा दे न, इ'नें बाद बेल्लै छंबा छुड़ना ही खूनै दा, एह् मेरी गल्ल चेता रक्खेओ। ते तां मेरी डोगरें अग्गें अर्ज ऐ, कम्म करो, कट्ठे होई जाओ ते डुग्गर समाज दी गल्ल करो। लीडर फड़ो, लीडर। एह् गधे ते बड़े फिरदे न, इं'दा कोई फायदा ही नहीं। कंबोज जी, इक अंतिम सवाल है कि कल जेह्ड़ी लोकसभा च गल्ल कीती जाए जां दूई च, महिला आरक्षण बिल जेह्ड़ा ओह् पास होया, तुस इसी किन्ना बेहतर मनदे ओ? सर, महिला आरक्षण बिल जेह्ड़ा ऐ ना, एह् 10 साल नहीं होन लग्गेआ, ठीक ऐ। एह् थुआनूं में गल्ल सनाई, बीजेपी इक ऐसी पार्टी ऐ जेह्ड़ी लालीपाप देने च बहुत तेज ऐ, ठीक ऐ। इं'दे पल्ले है ही कक्ख नहीं। ओह् मोदी साहब आखदे हे नी, "ओह् झोला उठाऊंगा और चल जाऊंगा", ओह् झोले च लालीपाप गै हे जेह्ड़े ओह् उप्परा हैलीकाप्टर दा जंदे हे ते बंडदे जंदे हे। ओह् सारे मूंह च लैता ते चूपी, चूपी, चूपी ते 10 होई गे साल, ठीक ऐ। बैंक बैलेंस बी निल होई गेआ, नौकरियां बी निल होइयां, ठीक ऐ। जेह्ड़े खानदानी जमीनां हियां, ओह् बी निल होइयां। हून रेहा कक्ख निं। हून हालात एह् होई दे कि आपूं ते निल हे ते सिर और खाली कंगाल बी ऐ हे, चलो अपने ते ऐ हे ना, हून बागड़ी बी आइयै बसी दे न। ते भैया, इद्धर कक्ख निं ऐ, कोई बिल शिल निं ऐ, ओह् बिल अजें पास ही निं होना। ओह् बिल ते 2010 च कांग्रेस बी लेई आई दी ही ते कीता पास। और सर, दम चाहिदा ऐ। वुमन आरक्षण, महिला, क्या कहते हैं, डेवलपमेंट, एह्दी गल्लां करनियां बड़ियां सौखियां न। बेटी पढ़ाओ ते बेटी बचाओ, ओह् फिजिकली ग्राउंड उप्पर करना, that is very difficult। थुआनूं पता, 43 सीटां न जम्मू सूबे च, अगर एह् 33% आरक्षण होई गेआ, थुआढ़े कोल 11 सीटां रौह्नियां न मैक्सिमम, मैक्सिमम 11 सीटां फॉर मेल जनरल कैंडिडेट्स, ते 35 दे एक्स मिनिस्टर न। ते साढ़ा एह् कुत्थै जाङन? एह् जेह्ड़े पैह्ले डिसाइड करी बैठे दे, अ'ऊं चीफ मिनिस्टर, अब्बल ते चीफ मिनिस्टर बी पंज सत्त न साढ़े कोल, ऐसी गल्ल निं ऐ, पंज सत्त बैठे दे। ते ओह्दे बाद जेह्ड़े मीडिया दे थुआढ़े भ्राऽ न, ठीक ऐ, जेह्ड़े ओह् दलाली करियै सोचा दे कोई इक अद्धी टिकट लब्भी जाए ते मिनिस्ट्री बी लेई लैन, ते असें उ'नेंगी बी गलांग, "ऐ काका, कक्ख निं बनना थुआढ़ा।" बाकी चेता रक्खो, जेह्ड़ी दलाली तुस करा दे ओ ना, जम्मू सब दिक्खा दा, जम्मू सब दिक्खा दा, ठीक ऐ। अपने नांऽ दे पिच्छे डोगरा लाने कन्नै तुस डोगरे निं बनी गे, एड्डे गै डोगरे ओ, पूरा रिकार्ड कड्ढो थुआढ़ा। 4 साल तुसें केह्ड़ा अपोजिशन दा यूथ लीडर ऐ जिसी तुसें इक बारी बी अपने आमने सामने लेआए दा ऐ? डोगरे दम हा, थुआढ़े केह्ड़ा दम ऐ? थुआढ़ा दम ऐ? सद्दो कोई इक अद्धा मुड़ा, और सानू छड्डो, साढ़ी टीम दा कोई इक बंदा सद्दी ओड़ो। और नेईं जर्नलिज्म छड्डनी पेई जा ते मेरे नै गल्ल करेओ। क्या बात करते हो? जर्नलिज्म दलेरी का काम है। वो कुछ ही रिपोर्टर्स हो सकते हैं जो पथराव में जाते हैं, गोलीबारी में जाते हैं, अपोजिशन के साथ खड़े होते हैं, जनता के सवाल सत्ता से पूछते हैं। आपकी तरह थोड़ी सत्ता दे चक्करें प्लेन च बेहियै ते माइक, जिस टाइम सत्ता आंदी ते माइक पिच्छे पाई ओड़ना, ठीक है ना? हाँ, हाँ, हम नहीं जानते। इ'यां थोड़ी कम्म चलदा। जनता को मूर्ख मत बनाओ। जर्नलिज्म एक चौथा पिलर है, चौथा स्तंभ है डेमोक्रेसी का। जेह्ड़ा कम्म इ'नें फड़े दा, इ'नें जनता ही डुबाई ओड़नी पूरी। एह् केह्ड़ा कम्म फड़े दा? ते लास्ट में यही बोलूंगा, आज आपके माध्यम से महिला आरक्षण बिल होना चाहिए, बट ये सरकार ऐसी निकम्मी है कि ये देश विरोधी भी है, ये जनता के विरोधी भी है, ये लोकतांत्रिक व्यवस्था की भी विरोधी है और लोकतांत्रिक व्यवस्था के साथ साथ ये महिला विरोधी भी। इसीलिए ये सवाल ही निरस्त हो जाता है। 10 साल में पता नहीं कितनी बार ये सरकार, इनकी सरकार तो रहेगी नहीं, तो अगली सरकार क्या करती है, तो वो अगली सरकार के समय पता चलेगा। बाकी आज आपके माध्यम से दोबारा मैं आग्रह करूंगा कि कल 11:45 बजे से लेके यहाँ से हमारी रैली शुरू होगी, एग्जैक्टली 11:45 बजे मोदी ग्राउंड से गोल मार्केट तक, via Women College Road and चबूतरा बाजार। तो बढ़ चढ़ के आप आएं, ताकि आने वाली पीढ़ी को महाराजा हरि सिंह के कार्यों के बारे में पता चले। उन्होंने जो नियम जो किए थे, जो पूरे दुनिया में माने गए। शायद आपको जान के आश्चर्य होगा कि 21 तोपों की सलामी सिर्फ चार राजों को मिली थी। उनमें से एक हमारे जम्मू कश्मीर के महाराज, हमारे प्रिय महाराजा हरि सिंह बहादुर जी भी थे। तो ऐसी महान शख्सियत का जन्म दिवस बनाना भी चाहिए और उनके इतिहास को बताना भी चाहिए। इसी से हमारा समाज आगे बढ़ सकता है और इसी के लिए परिवर्तन मूवमेंट जो है वो प्रयत्नशील है। अंत में एक और सवाल मेरे मन में आ रहा था। कंबोज जी, अगर बात करें डोगरों की, जी। अभी भी हम देख रहे हैं कि डोगरों की जो एकता है वो देखने को नहीं मिल रही है। काफी से लोग जो हैं वो पीछे हट जाते हैं। अब इतना बड़ा आंदोलन जम्मू में देखने को मिला, उधमपुर में भी दिखा, लोग आगे भी आए, लेकिन कुछ लोग, वो भी डोगरे हैं, वो सामने नहीं आ रहे हैं। सर, बंड बड़ी ऐ ना। हून में तुसेंगी केह् सनाया, अस ओह् ऐसी डिवीजन च र'वा ने जिद्धर एक्चुअली चीफ मिनिस्टर बी बन सकदा न। इलैक्शन निं होई दी ऐ, लेकिन तुस मेरे कोल लिखाइयै लेई लैओ, एह् पंज सत्त ते चीफ मिनिस्टर न इद्धर, जेह्ड़े ऑलरेडी डिक्लेयर होई चुके दे, मैं भी चीफ मिनिस्टर। इद्धर मंत्रालय बंडी जंदे जनाब, केह् गल्ल करा दे? कोई मीटिंग, कोई पार्टी दी मीटिंग दिक्खो ना, उद्धर अनाउंस होई जंदा, साढ़ी पार्टी जित्तग ते एह् बंदा डिफेंस मंत्री, एह् होम मंत्री, एह् एजुकेशन मंत्री। सरकार बनोग नेईं बनोग बाद दी गल्ल ऐ, एमएलए जितोआ नेईं जितोआ बाद दी गल्ल ऐ। लोकें गी इलैक्शन आह्ले पासै ज्यादा ध्यान ऐ, ना कि एह् कि डोगरे बची जान। सर्वाइवल दी गल्ल ऐ। शर्मा जी, अस पागल थोड़ी आं, अस पढ़े लिखे नौजवान आं, अस जेह्ड़े थुआढ़े सामने बैठे दे आं। असीं इक इक चीज जेह्ड़ी गल्ल केही ऐ, अपने आकलन कन्नै केही ऐ ते पूरी होई ऐ हर बारी। मेरी गल्ल सुनो, सरकारां सरकूरां छड्डो, एह् जेह्ड़े चाचे आई दे ना बाह्रों, ओह् इं'दे कोला जिंद छड़कानी औखी होई जानी आ। 40 करोड़ दी आबादी ऐ, 40 करोड़ दी, ते 40 लक्ख ऐ टोटल डोगरा। सोची लैओ, 1% बी I जाग ना, ते पता निं चलना। 10,000 कुड़ियां 2 सालें च गायब न। हर म्हीने किन्ने केस होई गे शर्मा जी उधमपुर च? डैड बाडियां, डैड बाडियां 19 कोलूं पैह्लें नेईं लभदियां। ऐसा केह् होई गेआ 19 दे बाद? 19 दे बाद गै डोगरे ओह् होई गे अपना नरभक्षक, बंदा खाई ओड़दे न के? जां चित्तरे गै मते होई दे? मिगी दस्सो ना, एह् कोई तर्क ही निं बनदा ऐ। ते में एह् चीज गलाना, एह् जेह्ड़े लोक न, एह् सिर्फ बंड पाने दी कोशिश करा दे न। ते डोगरे बी जेह्ड़े न, इ'नें अपने इतिहास कन्नै जुड़न ते इ'नेंगी पता चलै, दलेर कौम ऐ, डरने दी कोई जरूरत नेईं। जिस टाइम 40 लक्ख चों 2 लक्ख बी बंदा कट्ठा होई जाए ना, मजाल ऐ केह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन सब बिच आई जाग। कि ऐसा निं कि साढ़े मगर निं लगदे, साढ़े बी मगर लग्गे दे न, केह् करना ऐ हून? अस केह्ड़े चोरी करा ने आं? ते जेह्ड़ा बंदा सच्चा ऐ, उसी कोई डर निं। हून एह् जिन्ने हैन पुराने बागड़ बिल्ले, एह् सब चोर न। इ'नेंगी पता ऐ उद्धर बी प्रापर्टी ऐ, उद्धर बी प्रापर्टी ऐ, उद्धर बी प्रापर्टी ऐ, ते जाना ऐ। कुसै दा लोन 31 करोड़ां, कुसै दा किश, कुसै दी कुड़ी लग्गी दी, कुसै दी भैन लग्गी दी, कुसै दी मां लग्गी दी, कुसै दी लाड़ी लग्गी दी, इ'नें सब फ्राड कीते न। नौजवानें दी नौकरियां खाई ओड़दियां। नौजवानें जेह्ड़ा जिद्धर काबल अफसर लग्गना हा, उद्धर अपने जागत, अपने बच्चे लवाए। ते जेह्ड़ा काबल अफसर, जेह्ड़ा काबल बच्चा हा, ओह् ड्रग्स दे एडिक्शन च आई गेआ। मिगी दस्सो, क्या किया है सरकार ने? आज ये बड़े बड़े डंके चोटते हैं, हाँ भाई, जम्मू कश्मीर में एक रिपोर्ट देख रहा था, जम्मू कश्मीर में भाई ड्रग एडिक्शन बहुत है। और आपने क्या किया? जितने ड्रग डी एडिक्शन सेंटर थे, जितने बच्चे वहां से निकले, कितना रोजगार दिया आपने? बड़े कहने की बात है, जब पढ़ा लिखा नौजवान जो होता है ना, जब बाप अपने फुल्का तोड़ते हुए ताना मार दे ना कि भाई मेरे पैसे ही खाना, तो उस टाइम बंदा जान देने पर आई जंदा। क्या बात करते हो? एह् एडमिनिस्ट्रेशन थोड़ी ऐ, एह् कोई लाले थोड़ी बैठे न। असी ठीक ऐ, असी गरीब नेहे, लेकिन अस कोई गल्ल निं, अस इन्ने कोई लाले बी निं आं डोगरे। साढ़ा जेह्ड़ा ऐ रोजगार, ओह् सिर्फ ओह्दे उप्पर हा, नौकरियें उप्पर। तुसीं केह्ड़ी नौकरी दित्ती ऐ यार? नौकरी, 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 बच्चे तबाह करी ओड़े, बच्चें गी ड्रग्स उप्पर लेई आए तुस, ते उप्परा गला दे ओ। एह् ऐसी निकम्मी सरकार ऐ शर्मा जी, और साढ़ा बस चलै, इ'नेंगी लाइन च खड़ेरना ऐ, ठीक ऐ, ते इ'नेंगी पब्लिक दे हवाले करी ओड़ना ऐ, ठीक ऐ। आपूं दिखदी ऐ जेह्ड़ी एनवाईसी पिछले 8 सालां सड़कें उप्पर ऐ। आपूं दिक्खेआ रैबरे खेल, रैबरे जंगलात, टीचर फोरम, आंगनबाड़ी, आशा वर्कर्स, वीडीसी, बड़े न, एनएचएम, एह् आपूं दिखदे न इं'दे कन्नै केह् होंदा ऐ। इस आस्तै डोगरे जिस टाइम धोड़ी कट्ठे निं होने सर, कक्ख निं होना, ना जिंद बचनी ऐ, ना कुछ होर बचना ऐ। ते कल साढ़ी इक प्रयास ऐ कि डोगरे कट्ठे होई जान ते इक स्टेज उप्पर आइयै, इक नारे दे उप्पर आइयै, अस निं गलाने साढ़ा नारा, साढ़ा फोटो ऐ, महाराज साहब दा फोटो ऐ, जिंदी स्टेट ऐ, ठीक ऐ, जेह्ड़े मालक न, उं'दे फोटो थल्ले ते उस बैनर दे थल्ले ते आई जाओ यार। अगर जंग लड़नी ऐ, बच्चे बचाने न, बच्चें दा भविष्य बचाना ऐ, ठीक ऐ, ते एह् निं सोचो मेरा आह्ला बची गेआ। भगत सिंह सारें गी प्यारा लगदा, बा अपने घर कुसै नी चाहिदा। एह् सोच जिस टाइम धोड़ी नेईं छड़गे, तां धोड़ी कम्म खराब ही। बाकी जय डुग्गर, जय डोगरा। जय डोगरा।